हर हर महादेव, मैया भवानी की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चा दरबार की जय। हर हर महादेव। देखी जा हमनी के ई महादेव जी के भजन गाओ तानी जा। एगो रौरा सबनी के बीच में चैनल खोलले बानी जा। अपन तनी दिल से लाइक सब्सक्राइब करत रह जा। हमनी के भजन तनी पूरा ध्यान से सुनब जा, जड़ी से अंत तक सुनब जा। आ तब यह गीत में का रहस्य बा लास्ट में चल के मिली। देखी एगो लड़का बा उनकर महतारी बाड़ी पतोरी बाड़ी, तीन आदमी बा। तो का कहली कि अपन माने पति जी जब गुजर जाता ना तो लड़के पर आदमी असरा करता। तो उनकर दिन दशा अब चारों ओर में बिगड़ गई। हाँ तो कहताड़ी अरे पति जी के तेजनी गुरु जी, पति जी के तेजनी हो बबुआ के लानी आसार वनवेरा। पति जी के तेजनी गुरु जी, पति जी के तेजनी हो बबुआ के लानी आसार वनवेरा। दान पुण्य कइल जाई, भजन कीर्तन कइल जाई। समय के केहू जाना तो नहीं खे, कब समय कैसा नहीं। महीना माने उनकर पति जी नए पर गुजर गइलन, एगो लड़का रहलन त अपन दिन दशा उनकर पर माने काटत रहली। उनकर आसरा कइले रहली कि पति जी के कमाई से कुछ ना कइनी, बेटा कमाई से आ बेटा कमा के दिहा त तीर्थ धाम पूजा पाठ जौन विधान होई कर। तो वो में से देखी पहले के जमाना कुछ और रहे, आज के जमाना कुछ और बा, फैशन ज्यादा बा। हां ए गुरबहिना आई पतहिया ए गुरुजी पूरी देली दाता रे तू देली दाता हो कहावन पाती जी हमार अनुवेरा किया रमा हो कहावन पाती जी हमार Yeah.
अब कहाँ ले करबू? अब हम तो कहला वाली सार सुते हमें आ गई नी हमार पति जी बाड़न दू व्यक्ति हो गई जा खर्चा हमनी के और बढ़ जाई कुछ दिन में बाल बच्चा होई ए में से दान पुण्य ना होई त देखी एही से हमनी के अपना जियतबे आई अपना जब तक हाथ गोड़ चलता कमा के जैसे भी होई अपना के कुछ आगे के राह बना लेवे के बा। हर हर महादेव मैया भवानी की जय। प्रेम से बोलो।